सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। गया जिला के 197वां स्थापना दिवस आज ई अवसर पर हो रहा है अलगे अलगे सादा सादी कार्यक्रम। चुनाव आयोग लोजपा के चुनाव चिन्ह बंगला में लगौलक ताला। चिराग और पशुपति केकरो न भेटाए ई निशान। लेह में दुनिया के सबला बड़गर खादी के तिरंगा के अनावरण कैल गेल। राजद के तेज प्रताप अपन भाई बहन पर साधलन है निशाना। कहलका है कि कुछ लोग लालू के दिल्ली में बंधक बनौले हत। बाढ़ प्रभावित इलाका में मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन दौरा। मुजफ्फरपुर, भागलपुर, पूर्णिया में खोलल जाए खादी मॉल। घरेलू इस्तेमाल के चीज से आसाम के पल्लवी बनौलक 60 फीट ऊंचगर मैया दुर्गा के प्रतिमा। इंटरनेशनल बुक ऑफ रिकॉर्ड्स में एकरा शामिल कैल गेल। लद्दाख में K9 वज्र तोप तैनात करल गेल। दारू माफिया संजय प्रताप सिंह के 1.31 करोड़ के संपत्ति ईडी जब्त कैल। झारखंड के हाट गम्हरिया थाना के केंद्रपोसी टोला के मुईकी लोर गांव में एक्के परिवार के 4 आदमी के टांगी से काट के हत्या कर देवल गेल। क्वाड देश महामारी से मिलके निपटतन। ब्रिटेन में ईंधन संकट दूर करे लेल सेना सड़क पर उतरल। यूएनए के महासचिव एंतोनियो गुतारोश अंतर्राष्ट्रीय समुदाय से महात्मा गांधी के शांति संदेश याद रखे के अपील कैलका। कोरोना से अबले दुनिया में 50 लाख से बेसी आदमी के मौत हो गलक है। 40 देश में फिर से बढ़ रहा है कोरोना। पिंडदानी अपन पितरन के विष्णु लोक प्राप्ति ले गया जी में कैलन पिंडदान। गांधी जयंती पर गांधी मंडप में करल गेल सर्वधर्म प्रार्थना सभा के आयोजन। क्रेडिट कार्ड बंद करे के नाम पर वजीरगंज के पतेड़ गांव के रहे वाला मुसाफिर प्रसाद वर्मा के खाता से चोर उड़ौलन 49,636 रुपया। बोध गया से 5.8 किलो गांजा के साथे एगो तस्कर राहुल के गिरफ्तार कैल गेल। गया से दिल्ली लेल एयर इंडिया उड़ान शुरू कैलक। और अब कुछ खेल के समाचार। मुंबई इंडियंस के हरा के दिल्ली कैपिटल प्लेऑफ में पहुंच गलक। उन्हें राजस्थान रॉयल्स चेन्नई सुपर किंग्स के 7 विकेट से हरा दिलक। चेन्नई सुपर किंग्स के सलामी बल्लेबाज ऋतुराज गायकवाड़ जड़लन इस सीजन के आईपीएल में पहला शतक, वो बनौलन 101 रन। भारतीय महिला गेंदेबाज के आगे ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज घुटना टेक दिलन। ऑस्ट्रेलिया 4 विकेट पर बनौलक 143 रन। डूरंड कप के फाइनल में आज स्पोर्टिंग क्लब के भिड़न गोवा से हो। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अपन राज्य बिहार में 36 घंटा तक रह सका है चक्रवाती तूफान गुलाब के असर। अपने सभी से निहोरा, जो उम्र 18 बच्चर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी से एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।